फ़िक्र जीअं रोज़गार जो आहे एतिरो ग़म न प्यार जो आहे। फ़िक्र जीअं रोज़गार जो आहे एतिरो ग़म न प्यार जो आहे। हुनजो मूं साण गॾु जनमु थियो हो, दर्द मुंहिंजी ॼमार जो आहे। केरु चए थो त हेकलो आहियां, हिकिड़ो संसार सार जो आहे। त बिना खे करार पएतो आहे, दर्द उन्ही करार जो आहे। केसिताईं ज़मीन ते रहिजे, केसिताईं ज़मीन ते रहिजे, वक़्तु ऊची उधार जो आहे, वक़्तु ऊची उधार जो आहे। चां कोसी चङी आप ददड़ो हुजे, शायरी उस्ताद बुखारी जी। चां कोसी चङी आप ददड़ो हुजे, गरम जज़्बो हुजे, नरम गुफ्तगू हुजे। चां कोसी चङी आप थदड़ो हुजे, गरम जज़्बो हुजे, नरम गुफ्तगू हुजे। कोल केॾो हकीम जो सुहिणो सुठो, कोल केॾो हकीम जो सुहिणो सुठो, जो बि दिलेर थिए तुंहिंजे लाइ दोस्तो। इर्क अंगूर जो सूफ़ ताज़ो हुजे, वक़्त जी रहबरी रेज़नी रीत जो। ही त हर प्रियत खे हूंदो आहे पतो, ही त हर प्रियत खे हूंदो आहे पतो।